तो नमस्कार भाई, का हाल चाल बा। आप लोगन जाना तनी बहुत बढ़िया होकर। तब भाई आज हम बता दी जवन एगो फिल्म आइल बा, वो फिल्म का नाम बाटे लव स्टेशन। भाई खूब जबरदस्त फिल्म बाटे, देखने में तो बहुत ज़्यादा ही मज़ा आ रहा बा। अगर ना विश्वास बा आप लोगों के तो थोड़ा सा हम टेलर दिखा दी। आशिक बना दे लो, देखिए के डोल जाई के करो ईमान उठल। तब भाई आप लोगों तो टेलर देख ही गई लोग, कितना बढ़िया फिल्म बाटे। एकरा से रहल बात भैया, और हम तो हम लोग के बता दें, अगर हमारे चैनल के सब्सक्राइब ना कैले बानी तो हमारे चैनल के सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और रहल बात बा भाई, अगर सोचा तो ये फिल्म हमके कहाँ देखे के मिली, तो भाई ये फिल्म देखे के मिली दीवाना म्यूजिक पर। अब भैया एक से पहले हम बता दी, एक फिल्म और आवे वाला बा जो ना फिल्म के अभी लोग तैयारी करता। जैसे हमके सोचना मिली वैसे आप लोगों के बीच में वो फिल्म हम दिखा दे। सन खेल खेलब के उदय प्रताप सिंह और ओकर बहिन नाच। तो आप लोग देखते बानी कितना झकास फिल्म बाटे, देखलहू में भी मज़ा मिलता। देख